एक मरतबा फिर अपना और अपने प्यारे हबीब सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम का ज़िक्र खैर करने की तौफ़ीक़ बख्शी। दुआ है अल्लाह ताला मेरा पढ़ना आप अहबाब का सुनना अपनी बारगाह अक़दस मआब में कबूल फरमाए। मैं बहुत ही मशहूर हूँ इस इदारे के तमाम अरकान का, बिलखुसूस मोहम्मद शहबाज अहमद हाफिज़ क़ादरी ज़ुहूरी अतारी साहिब का, कि जिनकी वसाक़त से आज की इस पुरवकार महफ़िल मिलाद में हाज़िरी का शरफ़ मिल रहा है। दुआ है अल्लाह क़ुद्दूस मेरा पढ़ना आप अहबाब का पढ़ना सुनना अपनी बारगाह आलिया में कबूल फरमाए। कुरान पाक पढ़ना तो सुन्नत रसूल है, लेकिन इसका सुनना वाजिब है। तो तमाम अहबाब तवज्जो के साथ दिल जमाई के साथ कुरान पाक सुनने की सआदत में रहमत फरमाए। अल्लाह ताला हम पर रहमत फरमाए। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुभान अल्लाह। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन। सुभान अल्लाह। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुभान अल्लाह। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुभान अल्लाह। अर्रहमानु अल्लमल क़ुरआन। खलक़ल इंसान अल्लमहुल बयान।
الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان. سبحان الرحمن علم القرآن خلق الإنسان علمه البيان. سبحان الله. الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان. وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. بسم الله الرحمن الرحيم. الرحمن علم القرآن. سبحان الله. خلق الإنسان علمه البيان. سبحان الشمس والقمر بحسبان والنجم والشجر يسجدان. والسماء رفعها ووضع الميزان ألا تطغوا في الميزان. وأقيموا الوزن بالقسط ولا تخسروا الميزان. والأرض وضعها للأنام فيها فاكهة والنخل ذات الأكمام والحب ذو العصف والريحان. فبأي آلاء سبحان الله. فبأي آلاء ربكما تكذبان. خلق الإنسان من صلصال كالفخار.
سبحان الله. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. سبحان الله. الله الصمد لم يلد ولم يولد الله الصمد لم يلد ولم يولد لم يلد ولم يولد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. سبحان الله. الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. الله رب العالمين. صدق الله العلي العظيم. سبحان الله.